Assalamualaikum. Maman Sidi Mitwar Wabala. शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ जिन जा बैट हिक अखर ते बैट बाज़ी पार्ट नंबर 7 मुरतब मोहम्मद सिद्दीक मिठवर बाब हाला वेठी बुकी बाफ झोली झुनक झुणी की आय मुटन उठन सी जन जा पेर डुडा धड़ डाफ लॻिया लक लतीफ़ चए तो डॉक्टर बंग टाफ केर लंघंदी काफ इहो बर ब्राह्मण बासियो वञी छो वणकार होट न घोरी हिते ई लिखियो कोन लतीफ़ चए ॿारो चो ॿिए पार थियो सटी बढ संदरो फिरत पुन असां पार नाए नेण निहार टो मज डेरो डोस जो वियो सिज वरन तां रासन ॾेई रंग मूं जैसे संग सो कोयारो केच वियो विहम मुंड बंभोर में करको वाको वस चढ़े ॾाढे डूंगरे पेर पिरियां जो पस ॾोठी ॾींदा ॾस तोखे ॿारो चन जो विहम मुंड बंभोर में करको वासो वस जम विरची छॾी संडो गुगन गस ॾोरण मजा ॾस पूंदो ई होट पुनुअ जो विर रहियो जन वठाण सूर सलामी टिन जो कन लॻो टन लिखियो ॿारो चाणू बाण विर रहियो जन वठाण सूर सलामी टिन जो जन लॻो टन लिखियो ॿारो चाणू बाण जेॾियूं हीअ ज़ियान मूंसे सोरो निंड कयो वेजन से वाई प्या करी न कयाऊं जे पंड पारियाऊं त सिघाई सघा थिया अडियूं अघी आया पिरिय पुॼाणा से को यारा कीन ॿिया साजन सियाणा जे ससीअ सी बाणा से वञी केच करारिया ओठन जले अड दाहूं वाका मूं कया सुणी मुंहिंजा सॾ पाणा परां विया उनखे नाकेलियूं नकन में हलिया हू करे आरी जा मोठन ते वाकिया टान वरे हुन टा पंध परे पाखोणा पुॼोरुआं नाकेलियूं नकन में पाणाऊं पलाण लाठाऊं लतीफ़ चए सदा दाघन डाण सॼी विया सरवाण आऊं पाखाणा पुछोरुआं नाकेलियूं नकन में हलिया साण हमेट जीउ मुंहिंजो जेॾियूं वञनि झोरीअ विझो जट हुन जा वागण मथे हथ आऊं पाखाणो पुछोरुआं नाकेलियूं नकन में जड़ियाऊं जोड़ा मिनट मूं मैज़ूर जी मञियाऊं नमूरा साठी सबोड़ा आऊं पखाड़ियूं पुॼोरुआं नूरीअ जे नवाज़ियो थियो टमाचीअ ते गाॾी चाढ़े गंडरी माण्हू कयो मए किंजर चोंदा के त सच सभाई ॻाल्हिड़ी यादि करे जन खे न की विसारियां सरतियूं न सारियां ॻुझो करे उनखे यादि करे जन खे आऊं विसारे वेठी मूंसे कयाऊं ॾेठी अखियुनि ॾेई अठड़ा अचो चून विहाट घोरियां सरतन सां सुखन से मूं जीअं रात नरून उहे जे मर वेठियूं हून मूं सांगाए टियो सूर थिया अखर पढ़ो लफ़जो वरक सब विसार अंडर खे उजार पना पढ़ंदे केतिरा अंदर रिला रिलियूं ॿाहिरि पटोला इन्ही
पर कापड़ी गदह जा घोरा। अॼु पुड़ोतर पार ॾे ककर ठो करे वसायो वाटुनि ते ठो खाल को खंड भरे पासारियों परे शालम वञनि सुकरी। न आदम न हवा हो न की खलकियो काठे हो टकियो तॾहिं तुंहिंजे रूह जो। व्याजे में कॾहिं मोहकाओ ॾेई टिन सुबूं सूझे कढियूं पटारा पेई पसंदा सेई अमुल अखिड़िन से। नेण निहारिया मूं कया मठे वाटड़िए ईंदा मां पसन मठां सगर सिपरी। नेण निहारे मुंहिंजा रोई रट थिया जे हठां होट विया से अचनि त आजी थिया। न को केच भंभोर न को माइट मुड जो होर मिड़ो ई हिनखे होटन कोन्हे होर ज़ारीअ ढारा ज़ोर हले कोन हबीब से। न कंहिं बबूलियो करहो न कंहिं कामण कयास अखिन मटे अखिया पिड़ में पेर गठास वगल विसरियास करे लढो लोड़ियो।